ఓం గం గణపతే నమః గురుం గురుభ్యో నమః యం సరస్వతే నమః గణానాం త్వా గణపతిం భవామహే కవిం కవీనాముపమశ్రవస్తవం జ్యేష్ఠరాజం బ్రాహ్మణాన్ శృణ్వన్నోదసేదసాదనం జ్యేష్ఠాద్భుతా విజాజేతే భూంవార్ తేషామవిరో దేవాన్ బ్రహ్మకర్ణ సమారదే. ఓం ఐం ఆత్మతత్వసోదన ఓం శివతత్వసోదన స్వాహ శ్రీ విద్యాతత్వసోదన స్వాహ సర్వతత్వ స్వాహ. ఓం కేశవాయ స్వాహ, ఓం నారాయణాయ స్వాహ, ఓం మాధవాయ స్వాహ, ఓం గోవిందాయ నమః. ఓం విష్ణవేన్మధుసూదనాత్ మిత్రవామన శ్రీధర ఋషికేశ పద్మనాభ దామోదర సంకర్షణ వాసుదేవ ప్రజ్ఞానిరుద్ర పురుషోత్తమ అదోక్షణారసింహాచ్యుత జనార్దనోపేంద్రరయే శ్రీకృష్ణాయ నమ. ఆసన ప్రాణావినియోగ. ఓం భోః ఓం భువః ఓం స్వాహ ఓం మహా ఓం జన ఓం తపః ఓం సత్యం తత్సవితుర్వరేణ్యం ఓ దేవస్య ధియో యో న ప్రచోదయాత్. ఓం ఓం తదేవ లగ్నం సుదినం తదేవ తారాబలం చంద్రబలం దైవబలం విద్యాబలం గురుబలం. ఓం శుభే శోభనమూర్త్యాద్య బ్రాహ్మణ యవ్రాత్రే శ్వేతవరా కల్పే వైవస్వతమన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబోర్దీపే భరతవర్షే భరతకంఠే మేరో దక్షిణదిగ్భాగే శ్రీశైలస్యాగ్నికృష్ణా కావేరిమధ్యప్రదేశ సమస్తదేవతా గురుదేవసన్నిధౌ ఓం జగదంబసన్నిధౌ కృష్ణపరమాత్మదేవతా సన్నిధౌ అస్మిన్ వర్తమానే వ్యావకారికచాంద్రమాన్ క్రోధనామ సంవత్సరే ఓం దక్షిణాయనే ఓం గ్రీష్మఋతౌ జ్యేష్ఠమాసే శుక్లపక్షే ఓం స్థిరవాసయుక్తాయాం పౌర్ణమ్యాం తిథౌ ప్రాతకాలే శుభయోగా శుభకరణ ఏవం పునః విశేషణ విశిష్టాయాం శుభతిథౌ సమర్థ సద్గురు దాన్ గురుదేవానుగ్రహసిద్ధ్యర్థం లోకా సమస్తా సుఖినో భవంతు సర్వే జనా సుఖినో భవంతు లోకకల్యాణార్థం. ఓం విశ్వశాంతి ఓం అహం కరిష్యే. ఓం పరం బ్రహ్మ గోమాత్మానందపురినాం దేస్య విరాగ్యభక్తిజ్ఞానసిద్ధ్యర్థం నివారణార్థం ఓం విరాగ్యభక్తిజ్ఞానసిద్ధ్యర్థం పరిహారార్థం నివారణార్థం. ఓం మమ తిరులగోత్రోద్భవస్య స్మంతరిజ్యనాం దేస్య ధర్మపత్ని భార్గవమనామదేస్య పుత్రస్య దుర్గమ్మనామదేస్య సకుటుంబాక్షేమస్థైర్య విజయ ఆయువారోగ్య ఐశ్వర్యాభివృద్ధిర్థం ధనకనవస్వాహనార్థం ధనకటాక్ష అనుగ్రహ సిద్ధ్యర్థం యావత్ శక్తి ధ్యాన షోడశోపచార పూజాం అహం కరిష్యే. ఓం మమ మిర్జపురబ్బర్తు జనకల గోత్రోద్భవస్య భరత్ కుమార్ కదా వాన్ ప్రసాద్ నామదేస్య భావనా నామదేస్య అనుగ్రహాయు నామదేస్య అనితానాయు నామదేస్య సకుటుంబ క్షేమస్థైర్య విజయ ఆయువారోగ్య ఐశ్వర్యాభివృద్ధిర్థం ధనకనవస్వాహనాభివృద్ధిర్థం సర్వగ్రహదోషపరిహారార్థం మనోవాంఛాఫలసిద్ధ్యర్థం. ఓం మమ వరండి మీ గోత్రం తెలుసా? గుణవంతుల గోత్రోద్భవస్య. నీ పేరు మల్లికార్జున కదా? మల్లేశ్వర నామదేస్య. ఓం వాళ్ళు వద్దులే. ఓం ఆయువారోగ్య ఐశ్వర్యాభివృద్ధిర్థం ధనకన వస్తువాహనాభివృద్ధిర్థం ఉద్యోగ ప్రాప్తి సిద్ధ్యర్థం యావత్ శక్తి ధ్యానవాహనాది పుష్పమే. ఓం మమ చింతకాల గోత్రోద్భవస్య పురప్పనామదేస్య గంగమ్మ నామదేస్య వెంకట గురుతేజ నామదేస్య గురుశేఖర నామదేస్య సకుటుంబ క్షేమస్థైర్య విజయ ఆయువారోగ్య ఐశ్వర్యాభివృద్ధిర్థం ధనకన వస్తువాహనాభివృద్ధిర్థం ఓం విద్యాప్రాప్తి సిద్ధ్యర్థం యావత్ శక్తి ధ్యానవాహనాది. ఓం ఓం యావత్ శక్తి ధ్యానవాహనాది షోడశోపచార. ఓం విశ్వశాంతి ఓం అహం కరిష్యే. ఓం గురు బ్రహ్మ గురు విష్ణు గురుదేవో మహేశ్వర గురు సాక్షాత్ పరబ్రహ్మ తస్మై శ్రీ గురవే నమః. రవే సర్వలోకానాం విషదే భవరోగిణాం నిదే సర్వవిద్యానాం దక్షిణామూర్తయే నమః. ఐం బీజం హ్రీం శక్తి సంకీలకం ఐం అంగుష్టాభిరాం తద్రిమం మధ్యమాభిమునామికామి కృష్ణాం కనిష్ఠికాం ఐం కర్దలకరపుష్టాభ్యాం ఐం హృదయాన్వరాం శిరసిరం శిఖా కుర్మ కవచాయ ముష్ణాం నేత్రత్రయాయౌషధో ఐం అస్త్రాయ పటు. ఓం భూర్భువ స్వాహ దిగ్బంధ తదంగం కలశారాధనం. ఓం కలశస్య ముఖే విష్ణు. ఓం ఓం యస్య ముఖే విష్ణు కంఠే రుద్రసమాస్థితః మూలే తత్పురుషో బ్రహ్మదేవ గణాసుత చోదుసాగరే సర్వే సప్తద్వీపావలసుందర
वेदो यजुर्वेदां वेदो धर्मंगै सहितां कलशां समास देवार्थं पूजार्थं दुर्षेचेकारः ओम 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 कलशोदकेन पूजा द्रव्यामि संप्रोक्षा देवं संप्रोक्षा आत्मानं संप्रोक्षः ओम आत्मानं संप्रोक्षः चित्तचित्तमाग्देवी केतो अग्निः व्याकृति होतः ओम ओम चित्तचित्तमाग्देवी केतो अग्निः व्याकृति होतः प्राणस्सवितुः ओम प्राणस्सवितुः ओम आं ह्रीं ह्रों यं रं लं मं सोऽहं सः जीव मम जीवां ह्रीं ह्रों यं रं लं सो प्राणे प्राणां ह्रीं ह्रों यं रं लं मं सोः ओम सर्वेन्द्रियाणि वाक्मनश्चक्षुश्रोत्रजिह्व घ्राण श्वास श्वासनातिष्ठन्ति स्वाहा अस्मीते पुनरस्मात् यागत्येहागत्येकतिष्ठैकतिष्ठैक सन्निधेः पूजां सन्निधिं कुरु सन्निदेवतायै नमः ओम ओम चित्तचित्तमाग्देवी केतो अग्निः ओम ज्योतिर्ज्योति ओम अग्निर्ज्योतिर्ज्योति स्वाहा ओम सूर्यज्योतिर्ज्योति स्वाहा सूर्यायैदं नमः ओम सूर्यज्योतिर्ज्योति स्वाहा ओम सूर्यज्योतिर्ज्योति स्वाहा सूर्यायैदं नमः ओम आदितेन मन्वस्व पूर्वे नुवतेन मन्वस्व पश्चिमे नुवतेन मन्वस्व देवतः सवितुः ओम प्रजापति स्वाहा प्रजापतिदं नमः इंद्राय स्वाहा इंद्रायदं नमः अग्निये स्वाहा अग्नियेदं नमः सोमाय स्वाहा सोमायदं नमः ओः स्वाहा इदमग्नियदं नमः ओम भुवः स्वाहा सूर्यायैदं नमः स्वाहा ये स्वाहा ओम सूर्यायैदं नमः ओम अचिन्त्यात्मकस्वरूपाय गुणाय गुणात्मने समस्तजगदाधारमूर्तये ब्रह्मणे नमः यं ब्रह्मवेदान्तविदो वदन्ति परं प्रधानं पुरुषाददान्ये विस्मोर्गते कारुणं विश्वदाञ्च तस्मै च विघ्नविनायकाय त्यानन्दे निराधारे कलायै नमो नमः व्याधारे विशालाक्षशुद्धज्ञानैक नमो नमः ज्ञानैक नमो नमः ओम प्रजापतिये स्वाहा ओम गम गणपतये स्वाहा ओम गम गणपतये स्वाहा ओम गम गणपतये स्वाहा ओम श्री गणंजयायै स्वाहा ओम महागणाधिपतये स्वाहा ओम हेरंभायै स्वाहा ओम धरणीधरायै स्वाहा ओम महागणाधिपतये स्वाहा ओम लक्षप्रदायै स्वाहा ओम चित्प्रसादायै स्वाहा ओम मोघसिद्धये स्वाहा ओम अमितायै स्वाहा ओम मंत्रायै स्वाहा स्वाहा अचिन्त्यायै स्वाहा स्वाहा निधये स्वाहा स्वाहा ओम सुमंगलायै स्वाहा स्वाहा ओम बीजायै स्वाहा स्वाहा ओम आशापूरकायै स्वाहा स्वाहा ओम वरदायै स्वाहा स्वाहा ओम महागणाधिपतये स्वाहा स्वाहा ओम सिद्धिविनायकाय स्वाहा स्वाहा ओम उमापुत्राय स्वाहा स्वाहा ओम गजकर्णकाय स्वाहा स्वाहा ओम लंबोदराय स्वाहा स्वाहा ओम लक्षप्रदाय स्वाहा स्वाहा ओम चिप्रसादाय स्वाहा स्वाहा ओम अमिताय स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं गं गणपतये वरवर सर्वजनमे वसमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं गं गणपतये सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं गं गणपतये सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं गं गणपतये सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं गं गणपतये सर्वकार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा स्वाहा
ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే సర్వకార్యసిద్ధిం కురు కురు స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే సర్వకార్యసిద్ధిం కురు కురు స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే సర్వకార్యసిద్ధిం కురు కురు స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే సర్వకార్యసిద్ధిం కురు కురు స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే సర్వకార్యసిద్ధిం కురు కురు స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే సర్వకార్యసిద్ధిం కురు కురు స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే సర్వకార్యసిద్ధిం కురు కురు స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవరద సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవరద సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవరద సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవరద సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవరద సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవరద సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవర సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవర సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవర సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవర సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవర సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవరద సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవర సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవర సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవర సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవర సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవర సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవర సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే వరవర సర్వజనమే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం క్లీం గం గణపతయే సర్వకార్యసిద్ధిం కురు కురు స్వాహా స్వాహా. ఓం ఐం సర్వదేవదేవి స్వరూపాయ శ్రీరామకృష్ణ పరబ్రహ్మణే స్వాహా స్వాహా. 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 ఓం ఐం సర్వదేవదేవి స్వరూపాయ శ్రీరామకృష్ణ పరబ్రహ్మణే స్వాహా స్వాహా. ఓం సర్వదేవదేవి స్వరూపాయ రామకృష్ణ పరబ్రహ్మణే స్వాహా స్వాహా. ఐం సర్వదేవదేవి స్వరూపాయ శ్రీరామకృష్ణ పరబ్రహ్మణే స్వాహా స్వాహా. ఓం ఐం సర్వదేవదేవి స్వరూపాయ శ్రీరామకృష్ణ పరబ్రహ్మణే స్వాహా స్వాహా. ఓం ఐం సర్వదేవదేవి స్వరూపాయ శ్రీరామకృష్ణ పరబ్రహ్మణే స్వాహా స్వాహా. ఓం ఓం సద్గురు వ్యాసస్వరూపాయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీ సద్గురు వ్యాసస్వరూపాయ స్వాహా స్వాహా. ఓం ఐం సర్వదేవ స్వరూపాయ శ్రీరామకృష్ణ పరబ్రహ్మణే స్వాహా స్వాహా. ఓం జగద్గురు శంకరాయ స్వాహా స్వాహా. జగద్గురు శంకరాచార్యాయ స్వాహా స్వాహా. ఓం జగద్గురు శంకరాచార్యాయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీ సద్గురు గురుదేవాయ స్వాహా స్వాహా. ఓం సర్వదేవ ఓం సద్గురు గురుదేవాయ స్వాహా స్వాహా. ఓం సర్వదేవ సద్గురు గురుదేవాయ స్వాహా స్వాహా. ఓం ఓం తత్పురుషాయ విద్మహే మహాదేవాయ ధీమహి తన్నో రుద్ర ప్రచోదయాత్ స్వాహా స్వాహా. ఓం తత్పురుషాయ విద్మహే మహాదేవాయ ధీమహి తన్నో రుద్ర ప్రచోదయాత్ స్వాహా స్వాహా. ఓం తత్పురుషాయ విద్మహే మహాదేవాయ ధీమహి తన్నో రుద్ర ప్రచోదయాత్ స్వాహా స్వాహా. ఓం తత్పురుషాయ విద్మహే మహాదేవాయ ధీమహి
तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ॐ तच्छं योरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपते दैवी स्वस्तिरस्तु नः स्थिर्मानुषेभ्यो ऊर्ध्वं दिगातु वेश्यं नो अस्तु द्विपदे चं चतुष्पदे। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ॐ सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपात् नवों विश्वतो भूत्वा सत्यतिष्ठा दशाङ्गुलम्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। पुरुष एवेदगं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं तामृतत्तेषाय तन्नेनातिरोति। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। एतावानस्य महिमातो ध्यायागुच्य पूरुषा पादोस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। त्रिपादोर्ध्वम् उदयत्पुरुषा पादोस्तेह भवात् पुनः ततो विश्वज्यक्राम सा शनान शनैरपि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। तस्माद्विराडाजायत् राजोऽधिपूरुषः प्रजातोऽत्यरिच्छतपश्चान्मतो पुरः। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। यत्पुरुषेण अभिषा देवा यद्यज्ञं सन्तोऽस्य सेदाद्यं ग्रीष्मयुद्धशरद्दविः। ॐ तत्पुरुषाय विद्महे देवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। सप्तात् परिदया त्रिसप्तं समितकृताः देवा यद्यज्ञं तानभद्रं पुरुषं पशुम्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। तं यज्ञं बर्हिः प्रोक्षन् पुरुषं जातमाग्रत तेन देवा जयन्तः साध्याय ऋषयच्छये। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। तस्माद्यज्ञसर्वता अमृतं वृषदाज्यं सोगुस्तां तिक्रीमारण्यां ग्रामयच्छये। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। तस्माद्यज्ञसर्वतः तत्सामानि जिग्धते चन्दांसु जिग्धते तस्माद्यजो तस्मादजायत। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। तस्मादस्वाजायन्ते केचोभयादतः गावो जिग्धते तस्माज्जातजाव। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। पुरुषं विदुः कतिविकल्पयन् कं किमस्य कौ वावो कावोरु पादावुच्येते। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् भावो राजन्यकृतः पुरो ददस्येद्वैतपद्याङ्गुं शूद्रो जायत। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। चन्द्रमानसो जात चक्षुसूर्यो जायत का इन्द्रश्च अग्निश्च प्राणद्वाय जायत। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। नाभ्यां श्रेष्ठोऽद्यौ समवर्तत पद्यां भूमिं विशस्वोत्रां दतां लोकामकल्पयन्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। अहमेदं पुरुषं महान्तं नित्यवर्णं तमसस्वपारे स्वानि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वा विदास्ते। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। दाता पुरस्ताजमुदा जहार प्रविद्वान् परितस्य तस्रः तमेवं विद्वानामृते भवति नान्यपन्दाय विद्यते नाय। ॐ तत्पुरुषाय विद्महे देवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। येन यज्ञमयजन्त देवा तानि धन्मानि यजमान्यासं तेहनाहं महिमानं च सन्ते पूर्वे साध्याय सन्ति देवाः। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। अभ्यस्सम्भूता पृथ्वीरसाच्च विश्वकर्मण समवर्ततादि च दृष्ट्वा वितद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाजानमाग्रे। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। अहमेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसत्परस्तात् तमेवं विद्वानामृते भवति नान्यपन्दाय विद्यते नाय। ॐ तत्पुरुषाय विद्महे
आ देवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। प्रजापतिश्चरति गर्भे प्रजायमानो बहुधा विजायते च धीरा परिजानन्ति योनिं मरीचिनां पदमिच्छन्ति वेदसः। ओं तत्पुरुषाय विद्महे आ देवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। यो देवेभ्यो आदपति यो देवानां पुरोहितः पुरो यो देवेभ्यो नमो रुचाय ब्राह्मणे पुरुषाय विद्महे महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। चं ब्राह्मण जनयन्त देवाग्रे तदब्रुवं तस्मै ब्राह्मणो विद्यात् च देवासन् वसे। ओं तत्पुरुषाय विद्महे आ देवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। दीक्षते लक्ष्मीश्चपत्रौ होरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपं स्मिनव्यार्थम्। ओं तत्पुरुषाय विद्महे आ देवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। तं मनीषाणाम् अं मनीषाणां सर्वं मनीषाणाम्। ओं तत्पुरुषाय विद्महे आ देवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओं पुरुष एवेदकं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं तामृतत्तेषां यदन्येनातिरोहति। ओं तत्पुरुषाय विद्महे आ देवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओं तत्पुरुषाय विद्महे आ देवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओं तत्पुरुषाय विद्महे आ देवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओं तत्पुरुषाय विद्महे आ देवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओं तत्पुरुषाय विद्महे आ देवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओं तत्पुरुषाय विद्महे आ देवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओं तत्पुरुषाय विद्महे आ देवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओं आयातु वरदा देवी अक्षरं ब्रह्म सवितो गायत्री छन्दः आदेदं ब्रह्म यजो ओजोऽस्मि बलमस्मि तेजोऽस्मि अस्मि विश्वामस्मि सर्वावरिभूवितां। गायत्री आवाहयं सावित्री आवाहयं सरस्वती आवाहयामि। सावित्रिमित्र ऋषि विश्वामित्रः छन्दगायत्री देवता तत्सवितुर्वरेण्यम् इति बीजं यो न प्रचोदयात् शक्तिः भर्गो देवस्य धीमहि इति कीलकं प्रसादसिद्ध्यर्थे ओमे विनियोगः। ओं तत्सवितुर्वरेण्यं ब्रह्मात्मने अङ्गुष्ठाभ्यां स्नात्मने तद्दिनीभ्यां नमः। गो देवस्य रुद्रात्मने मध्यमाभ्यां धीमहि ईश्वरात्मने अनामिकाभ्यां यो सदाशिवात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः। प्रचोदयात् परमात्मने करतलकरपुष्टाभ्यां नमः। सवितुर्वरेण्यं ब्रह्मात्मने हृदयाय नमः। वरेण्यं स्नात्मने शिरसे स्वाहा। गो देवस्य रुद्रात्मने शिखाय षडु धीमहि ईश्वरात्मने कवचाय हुम्। ओं धीमहि सदाशिवात्मने नेत्रत्रयाय फटु प्रचोदयात् परमात्मने अस्त्राय पटु। ओं भूर्भुवस्वादिक्बन्धः सा विद्रुमहेमनीलधवला चाये तीक्षणै सा निबध्नरत्नकुटां आत्मवर्णात्मिकां गायत्र्यावाहयामि। शुभ्रं कपालं गदां शङ्खचक्रमदारविन्दयुगलं मयि हन्तिं भजे। ओं भूर्भुवस्वः सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओं भूर्भुवस्वः सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओं भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह। ओं भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। तामावा जातवेदो लक्ष्मीमनुपगामिनी स्यां हिरण्यं वन्देयं गामास्तपुरुषामहम्। ओं भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। अस्य पूर्वारतमध्यास्तिनादप्रबोधिनीं यं देवीमुपह्वयेन्मा देवसताम्। ओं भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। कान्तोऽस्मितामिरण्यप्राकाराम् आर्द्रां ज्वलन्तीं तुप्तयन्तीं तस्मितां पद्मवर्णां तां योपह्वये श्रियम्। ओं भूर्भुवस्वः सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। चन्द्रां प्रभासं यस्वा ज्वलन्तीं श्रियं लोके दुष्टमुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये लक्ष्मीनश्यतां वृणे। ओं भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओं भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं
गो देवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा आदित्यवर्णे तमसो जिजातो नमस्तोक्षोत बिल्वः च बलानुसपदायां तु बाह्यलक्ष्मीं ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं गो देवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा वैदुमां देवी सकीर्तिमनिना सह प्रादुर्भूतो राष्ट्रस्य वृद्धिं ददतु मे ॐ भूर्भुवस्वाहा सवितुर्वरेण्यं भर्गो देवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा विभाषां ज्येष्ठलक्ष्मीं नाशयाम्यहं भूतिं सर्वान् वन्देयं गृहात् ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं तो देवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा गन्धद्वारां दुराधष्टां नित्यपुष्टाङ्करीषिणीं श्रीं सर्वभूतानां तामिव प्रस्मये श्रियं ॐ भूर्भुवस्वाहा सवितुर्वरेण्यं भर्गो देवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा मनसः कामकूतिं वाच सत्यमहि सूनां रूपमन्यश्रेयसः ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं तो देवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा दमेन प्रजाभूतामयि सम्भव कर्दमे श्रियं वासमे कुले मातरं पद्ममालिनीं ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं तो देवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा आपत्तिक्लेशवसमे गृहे च देवीं मातरं श्रियं वासमे कुले ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं तो देवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं गो देवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा आद्यां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रामिरन्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममः ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं गो देवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ॐ तामावा जातवेदो लक्ष्मीमनुपगामिनी यस्यां हिरण्यं वन्देयं प्रभोस्याहं वन्देयं पुरुषामहम् ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्भर्गो देवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा यस्सुचिप्रयतो भूत्वा जुहा माह्यं पञ्चदश श्रीकामसततं जपेत् ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं गो देवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा पद्मानन्दचिक्लेशविश्रुतः सन्तु ये त्रये अस्वास्वये देवदेवता ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं गो देवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा पद्मासने पद्मभूरो पद्माक्षे पद्मसंभवे त्वां येन सौख्यं लभाम्यहम् ॐ भूर्भुवस्वाहा सवितुर्वरेण्यं भर्गो देवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा स्वदाये गोदाये धनदाये महाधनं मे सदां देवी सर्वकामार्थसिद्धये ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं स्वदेवयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ॐ पुत्रपौत्रधनं धान्यमस्मिरौ रथं प्रजानं भवति आयुष्मन्तं करोति माम् ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं स्वदेवयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा धनमग्निर्धनं वायु धनं सूर्यो धनं वसो धनमिन्द्रो बृहस्पति वरुणं धनमस्पते ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं स्वदेवयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा चन्द्राप्रभासं यस्वां स्वयं श्रियं नवेश्वरीं चन्द्रां सूर्याग्निं श्रीमहालक्ष्मीमुपास्महे ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं स्वदेवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा वैनदेयपुत्राः स्वविनोदनमस्मि माह्यं ददतु मे ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्भर्गो देवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा न क्रोधो न आश्चर्यं न लोभो न सुमति पन्थिकृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत् ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं स्वदेवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा वर्षन्तु देवी अभ्रास्य विद्युः सोमन्तु सर्वबीजां ब्रह्म विष्णुमहे ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं स्वदेवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा पद्मप्रिये पद्मनि पद्मदलाय दाक्षे स्वप्रिये विष्णुमनोकूले सत्पादिपरिसन्निधत्वाहा ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं स्वदेवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा च पद्मासनस्थविपुलकटित पद्मपत्राय दाक्षे गम्भीर वर्णा शुभ्रं नासोत्रेय लक्ष्मी गजेन्द्रे खचितैयेमकुम्भै च पद्मासनस्थवस्तुते सर्वमङ्गलयुक्ताम् ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं स्वदेवयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरी आसीभूतसमस्तदेवनितां लोकयदीपाङ्कुरा श्रीमन्मन्कटाक्षरद्भैवं ब्रह्मेन्द्रगङ्गाधराम् ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं स्वदेवयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरिजा वन्दे मुकुन्दप्रियाम् ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं गोदेवश्रीयो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा च लक्ष्मीमोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी श्रीलक्ष्मी वरलक्ष्मी प्रसन्नमं सर्वदा प्रसन्नवरदा सर्वदा ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं
स्वदेवनिधियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा शाङ्कुशोपासमतिमुद्राङ्करे कमलासनस्तां बालार्ककोटिं प्रतिभां त्रिनेत्रां भजेहमम्बां जगदीश्वरी ओं भूर्भुवस्वादत्सवितुर्वरेण्यं स्वदेवनिधियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बिके देवी नारायण नमोस्तुते ओं भूर्भुवस्वादत्सवितुर्वरेण्यं स्वदेवनिधियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा सरजनिलये सरोजहस्ते धवलसां नन्दमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनुग्ने त्रिपुरनगरे श्रीदमाह्यम् ओं भूर्भुवस्वादत्सवितुर्वरेण्यं स्वदेवनिधियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा विष्णुपत्नीं क्षमादेवीं माधवीं माधवप्रियां विष्णुप्रिया देवीं माह्यं ददतु मे ओं भूर्भुवस्वादत्सवितुर्वरेण्यं यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा महालक्ष्मी विष्णुपत्नी च धीमहि नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओं पद्मलक्ष्मीमोदनतां वसूनां भवन्ते धनं धान्यम् अस्मदाम् अपरन्तु वृषन्तु देवता वाच्यमद्यं देवता नशन्तु ते ओं भूर्भुवस्वादत्सवितुर्वरेण्यो देवनिधियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओं श्रेजातास्रदेवो देवता अभ्यस्य विद्युः अमृताय देवता देवी देवता ओं भूर्भुवस्वादत्सवितुर्वरेण्यो देवनिधियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा श्रियं देवै तत्प्रभामा देवता संवृताच्यते ओं संभये समदेवा प्रजायं भवति आयुष्मन्तं करोति मे ओं भूर्भुवस्वाहा सवितुर्वरेण्यं भर्गो देवनिधियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा महालक्ष्मी विष्णुपतिदेवी नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओं भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं गोदेवश्रीनिधियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओं भूर्भुवस्वादत्सवितुर्वरेण्यं गोदेवश्रीनिधियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओं भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं गोदेवश्रीनिधियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओं भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं गोदेवश्रीनिधियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओं भूर्भुवस्वाहा सवितुर्वरेण्यं भर्गो देवश्रीनिधियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओं श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी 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 स्वाहा स्वाहा ओं शिवदूते स्वरूपेण अत दैत्यमहाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा कात्यायनाय विद्महे कन्याकुमारे धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण अत दैत्यमहाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते ओं ओं पुरुष ओं कात्यायनाय विद्महे कन्याकुमारे धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओं कात्यायनाय विद्महे कन्याकुमारे धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओं कात्यायनाय विद्महे कन्याकुमारे धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओं कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओं कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओं विश्वेश्वर्ये स्वाहा स्वाहा जगद्धात्रे स्वाहा स्वाहा सिद्धिसंहारिण्ये स्वाहा स्वाहा निद्रायै स्वाहा स्वाहा भगवत्यै स्वाहा स्वाहा अतुल्यायै स्वाहा स्वाहा स्वाहायै स्वाहा स्वाहा सदायै स्वाहा स्वाहा षट्कारायै स्वाहा स्वाहा परात्मिकायै स्वाहा स्वाहा सुधायै स्वाहा स्वाहा अक्षरायै स्वाहा स्वाहा नित्यायै स्वाहा स्वाहा
त्रिधामात्रात्मिकायै स्वाहा स्वाहा अर्धमात्रस्थितायै स्वाहा स्वाहा श्रुतोनुच्चर्यायै स्वाहा स्वाहा संध्यायै स्वाहा स्वाहा सावित्र्यै स्वाहा स्वाहा जनन्ये स्वाहा स्वाहा हरायै स्वाहा स्वाहा विश्वदारिण्ये स्वाहा स्वाहा विश्वसृष्टे स्वाहा स्वाहा स्वपारयित्रे स्वाहा स्वाहा विश्वहन्त्रे स्वाहा स्वाहा सृष्टिरूपायै स्वाहा स्वाहा स्थितिरूपायै स्वाहा स्वाहा समृद्धिरूपायै स्वाहा स्वाहा जगन्मात्रे स्वाहा स्वाहा महाविद्यायै स्वाहा स्वाहा महामायायै स्वाहा स्वाहा महामेधायै स्वाहा स्वाहा महाश्रुत्यै स्वाहा स्वाहा महामोहायै स्वाहा स्वाहा महादेव्यै स्वाहा स्वाहा महेश्वर्यै स्वाहा स्वाहा सर्वप्रकृत्यै स्वाहा स्वाहा गुणत्रयविभागिन्ये स्वाहा स्वाहा कालरात्रे स्वाहा स्वाहा महारात्रे स्वाहा स्वाहा मोहरात्रे स्वाहा स्वाहा दारुणाय स्वाहा स्वाहा प्रिये स्वाहा स्वाहा ईश्वर्ये स्वाहा स्वाहा प्रिये स्वाहा स्वाहा बुद्धिये स्वाहा स्वाहा बोधलक्षणाय स्वाहा स्वाहा लज्जायै स्वाहा स्वाहा ओम पुष्टिये स्वाहा स्वाहा तुष्णाये स्वाहा स्वाहा क्षान्ते स्वाहा स्वाहा क्षान्ते स्वाहा स्वाहा खड्गिन्ये स्वाहा स्वाहा शूलिन्ये स्वाहा स्वाहा घोराये स्वाहा स्वाहा गदिन्ये स्वाहा स्वाहा चक्रिन्ये स्वाहा स्वाहा शंकिन्ये स्वाहा स्वाहा अभिन्ये स्वाहा स्वाहा भानिन्ये स्वाहा स्वाहा भुषुण्डिन्ये स्वाहा स्वाहा कर्मायुधाय स्वाहा स्वाहा सौम्याय स्वाहा स्वाहा सौम्यतराय स्वाहा स्वाहा त्रिसुंदराय स्वाहा स्वाहा परमेश्वर परमेश्वरे स्वाहा स्वाहा सर्वदेव शरीरजाय स्वाहा स्वाहा जम्बुतेज मुख्ये स्वाहा स्वाहा आयतेज प्रणन्ये स्वाहा स्वाहा शुभाहवे स्वाहा स्वाहा अनुविग्माय स्वाहा स्वाहा ऐन्द्राय स्वाहा स्वाहा आरुजंगे स्वाहा स्वाहा बोधिदम्बाय स्वाहा स्वाहा ब्रह्मदेव पदांगुल्ये स्वाहा स्वाहा तदेव पदांगुल्ये स्वाहा स्वाहा तदेव पदांगुल्ये स्वाहा स्वाहा कुबेरनाशिकाय स्वाहा स्वाहा प्रजापत्यदन्ताय स्वाहा स्वाहा पावतेज श्रवणाय स्वाहा स्वाहा आदिभ्रुवे स्वाहा स्वाहा नीलदेव श्रवणाय स्वाहा स्वाहा समस्तदेवो राशि समुद्भवाय स्वाहा स्वाहा उमावासिन्ये स्वाहा स्वाहा विद्याप्यलोकत्रयाय स्वाहा स्वाहा पादाक्रान्तनभुवे स्वाहा स्वाहा किरीटोल्लताम्बराय स्वाहा स्वाहा कविदाचेतपातालाय स्वाहा स्वाहा विव्याप्तभुजसहस्राय स्वाहा स्वाहा स्तूयमानाय स्वाहा स्वाहा स्तूयमानाय स्वाहा स्वाहा जगन्मात्रे स्वाहा स्वाहा अरुणलोचनाय स्वाहा स्वाहा महिषासुरन्त्रे स्वाहा स्वाहा शिशोनुचर्या शक्तिसमूर्तये स्वाहा स्वाहा ओम अखिल देवर्षिमा पूज्याय स्वाहा स्वाहा अंबिकाये स्वाहा स्वाहा चंडिकाये स्वाहा स्वाहा स्मृतीनां भुवनेश्वर्ये स्वाहा स्वाहा पात्मानां अंबावेश्वरलक्ष्मी स्वाहा स्वाहा हृदयां हृदये बुद्धि स्वाहा स्वाहा सा श्रद्धाये स्वाहा स्वाहा कुलधनप्रभावलब्धाय स्वाहा स्वाहा चिंत्याय स्वाहा स्वाहा वीर्याय स्वाहा स्वाहा सत्यकारिण्ये स्वाहा स्वाहा अद्भुतचरिताय स्वाहा स्वाहा समस्त जगतां वेदवे स्वाहा स्वाहा त्रिगुणाय स्वाहा स्वाहा दोषज्ञाताय स्वाहा स्वाहा हरिहराभि सर्वाश्रयाय स्वाहा स्वाहा सर्वाश्रयाय स्वाहा स्वाहा व्याकृते स्वाहा स्वाहा ब्रह्मप्रकृते स्वाहा स्वाहा आध्याये स्वाहा स्वाहा श्रीहेतवे स्वाहा स्वाहा अचिन्त्यवर्ताय स्वाहा स्वाहा विद्याये स्वाहा स्वाहा भगवते स्वाहा स्वाहा महादेव्ये स्वाहा स्वाहा शब्दात्मिकाय स्वाहा स्वाहा ओम सुरलभ्य दुरांबधये स्वाहा स्वाहा प्रिये स्वाहा स्वाहा पार्थाय स्वाहा स्वाहा परमार्थिहन्त्रे स्वाहा स्वाहा मेधाये स्वाहा स्वाहा विघ्नसहस्रसाराय स्वाहा स्वाहा दुर्गाये स्वाहा स्वाहा दुर्गभवसागरवे स्वाहा स्वाहा गंगाये स्वाहा स्वाहा प्रिये स्वाहा स्वाहा इडवादिकृतवासाय स्वाहा स्वाहा गौर्ये स्वाहा स्वाहा शिवमौलिकृतप्रतिष्ठाये स्वाहा स्वाहा शितिमौलप्रतिष्ठाये स्वाहा स्वाहा ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम कैकवारिवरदाय स्वाहा स्वाहा गौर्ये स्वाहा स्वाहा शितिमौलिप्रतिष्ठाये स्वाहा स्वाहा शेषबीजजन्ये स्वाहा स्वाहा दारिद्र्यदुःखभयहारिण्ये स्वाहा स्वाहा रोपकारणाय स्वाहा स्वाहा साचित्ताये स्वाहा स्वाहा प्रसंगसंस्तुताये स्वाहा स्वाहा दिव्यनंदनकुसुमाचिताये स्वाहा स्वाहा
दिव्य स्वधोपिताये स्वाहा स्वाहा जगद्धात्रे स्वाहा स्वाहा प्रसादमुख्ये स्वाहा स्वाहा जगत्रेशिन्ये स्वाहा स्वाहा लोकानाम् उपकारिण्ये स्वाहा स्वाहा देव्ये स्वाहा स्वाहा महादेव्ये स्वाहा स्वाहा शिवाये स्वाहा स्वाहा प्रकृत्ये स्वाहा स्वाहा भद्राये स्वाहा स्वाहा रौद्राये स्वाहा स्वाहा नित्याये स्वाहा स्वाहा दात्रे स्वाहा स्वाहा योष्णाये स्वाहा स्वाहा विरूपिण्ये स्वाहा स्वाहा सुधाये स्वाहा स्वाहा कल्याण्ये स्वाहा स्वाहा प्रदावृद्धे स्वाहा स्वाहा सिद्ध्ये स्वाहा स्वाहा कूर्माये स्वाहा स्वाहा नैऋत्ये स्वाहा स्वाहा गोमतां लक्ष्मे स्वाहा स्वाहा सर्वाण्ये स्वाहा स्वाहा दुर्गाये स्वाहा स्वाहा दुर्गपाराये स्वाहा स्वाहा ताराये स्वाहा स्वाहा सर्वकारिण्ये स्वाहा स्वाहा आत्याये स्वाहा स्वाहा पुष्टाये स्वाहा स्वाहा धूम्राये स्वाहा स्वाहा सौम्याये स्वाहा स्वाहा तिरौद्राये स्वाहा स्वाहा जगत्प्रतिष्ठाये स्वाहा स्वाहा देव्ये स्वाहा स्वाहा तृतीये स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु विष्णुमाय विदाय स्वाहा स्वाहा सर्वभूते चेतना विधानाय स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु कृष्णारूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा ओम सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु दारूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु रूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु श्रुतिरूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु कृष्णारूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिताय स्वाहा स्वाहा ज्ञानवधिष्ठात्रे स्वाहा स्वाहा भूते सप्तव्याप्ताय स्वाहा स्वाहा रूपाय स्वाहा स्वाहा स्वहेतवे स्वाहा स्वाहा सुसिके स्वाहा स्वाहा कालिकाये स्वाहा स्वाहा भगवत्ये स्वाहा स्वाहा भद्राये स्वाहा स्वाहा कारभस्मीकृत धूम्रलोचनाय स्वाहा स्वाहा और्ये स्वाहा स्वाहा करालवदनाय स्वाहा स्वाहा सुभाषिन्ये स्वाहा स्वाहा जगद्वधराय स्वाहा स्वाहा नरमालविभूषणाय स्वाहा स्वाहा दिव्यचर्मपरिधनाय स्वाहा स्वाहा समांसादिभैरवाय स्वाहा स्वाहा विस्तारवदनाय स्वाहा स्वाहा व्यूहाललनभीषणाय स्वाहा स्वाहा तनयनाय स्वाहा स्वाहा सपरिमुखाय स्वाहा स्वाहा सुदर्शनोज्ज्वलाय स्वाहा स्वाहा चामुण्डाय स्वाहा स्वाहा शिवदूते स्वाहा स्वाहा सबीजनिहन्त्रे स्वाहा स्वाहा शुम्भशुम्भहन्त्रे स्वाहा स्वाहा ध्यायिन्ये स्वाहा स्वाहा सन्नहराय स्वाहा स्वाहा तन्मात्रे स्वाहा स्वाहा श्वेश्वरे स्वाहा स्वाहा चराचरेश्वरे स्वाहा स्वाहा जगदाधारभूताय स्वाहा स्वाहा वीरस्वरूपस्थिताय स्वाहा स्वाहा पांगस्वरूपस्थिताय स्वाहा स्वाहा रंगवीर्याय स्वाहा स्वाहा वैष्णवी शक्तिये स्वाहा स्वाहा अंतवीर्याय स्वाहा स्वाहा शिवबीजाय स्वाहा स्वाहा रमायाय स्वाहा स्वाहा मुक्तिमुक्तिप्रदायिन्ये स्वाहा स्वाहा गोपवर्गदाय स्वाहा स्वाहा कलाकाष्ठादिरूपाय स्वाहा स्वाहा परिणामप्रदायिन्ये स्वाहा स्वाहा रूपशक्तिये स्वाहा स्वाहा सुमंगलाय स्वाहा स्वाहा शिवाय स्वाहा स्वाहा सर्वार्थसाधकाय स्वाहा स्वाहा शरण्ये स्वाहा स्वाहा त्र्यंबकाय स्वाहा स्वाहा देव्ये स्वाहा स्वाहा सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूताय स्वाहा स्वाहा सनातने स्वाहा स्वाहा सत्रयाय स्वाहा स्वाहा गुणमये स्वाहा स्वाहा शरणागतदीनार्थपरित्राणपरायणे स्वाहा स्वाहा पश्चातिहराय स्वाहा स्वाहा हंसयुक्तविमानस्थाय स्वाहा स्वाहा साक्षिश्रोत्रकमण्डले स्वाहा स्वाहा शिकारिकाय स्वाहा स्वाहा ब्रह्मण्ये स्वाहा स्वाहा सूर्यनन्दधराय स्वाहा स्वाहा महावृषभवाहिने स्वाहा स्वाहा महावलयाय स्वाहा स्वाहा महेश्वरे स्वाहा स्वाहा मयूरकुक्षवृताय स्वाहा स्वाहा महाशक्तिधराय स्वाहा स्वाहा अनगाय स्वाहा स्वाहा कौमारिरूपसंस्थानाय स्वाहा स्वाहा शङ्खचक्रचारङ्गपरिमलायुधाय स्वाहा स्वाहा रूपरिस्थिताय स्वाहा स्वाहा वैष्णवीरूपाय स्वाहा स्वाहा रोदग्रहाय स्वाहा स्वाहा मनुष्टोदुसुन्दराय स्वाहा स्वाहा प्राहरूपिण्ये स्वाहा स्वाहा साक्षिप्रक्षतन्त्रे स्वाहा स्वाहा त्रैलोक्यप्राणरहिताय स्वाहा स्वाहा सिंहे स्वाहा स्वाहा किरीटिन्ये स्वाहा स्वाहा
वज्राय स्वाहा स्वाहा सहस्रनयनोज्ज्वलाय स्वाहा स्वाहा प्रप्राणहराय स्वाहा स्वाहा सर्वपरिस्थिताय स्वाहा स्वाहा ऐन्द्रिय स्वाहा स्वाहा शिवदूतिस्वरूपाय स्वाहा स्वाहा दैत्यमहाबलाय स्वाहा स्वाहा घोररूपाय स्वाहा स्वाहा महारावाय स्वाहा स्वाहा वृषाकरालवदनाय स्वाहा स्वाहा सोमालविभूषणाय स्वाहा स्वाहा चामुण्डाय स्वाहा स्वाहा नमदनाय स्वाहा स्वाहा मेधाय स्वाहा स्वाहा सरस्वत्यै स्वाहा स्वाहा वराय स्वाहा स्वाहा भूम्यै स्वाहा स्वाहा भद्राय स्वाहा स्वाहा हाराय स्वाहा स्वाहा विनाय स्वाहा स्वाहा सर्वस्वरूपाय स्वाहा स्वाहा सर्वेश्वरे स्वाहा स्वाहा सर्वशक्तिधराय स्वाहा स्वाहा अनगाय स्वाहा स्वाहा गादेवी स्वाहा स्वाहा भद्रकाय स्वाहा स्वाहा नंदजाय स्वाहा स्वाहा शक्तिरूपिण्ये स्वाहा स्वाहा शतिघ्ने स्वाहा स्वाहा अगम्बरे स्वाहा स्वाहा हिमाय स्वाहा स्वाहा ब्राह्मणे स्वाहा स्वाहा प्रराज्यप्रदायिन्ये स्वाहा स्वाहा सज्ञानप्रदायिन्ये स्वाहा स्वाहा लक्ष्मी स्वाहा स्वाहा श्रीप्रदाय स्वाहा स्वाहा धर्मशुभदात्रे स्वाहा स्वाहा महाकालीये स्वाहा स्वाहा महालक्ष्मी स्वाहा स्वाहा महासरस्वत्यै स्वाहा स्वाहा महाकाली महालक्ष्मी महासरस्वती रूपिणी जगदाम्बिकायै स्वाहा स्वाहा कात्यायिन्यै कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम आधारशक्ति स्वाहा स्वाहा मूलप्रकृत्यै स्वाहा स्वाहा कालाग्निरुद्राय स्वाहा स्वाहा महामंडुकाभय स्वाहा स्वाहा उर्माय स्वाहा स्वाहा राहाय स्वाहा स्वाहा अनंताय स्वाहा स्वाहा भूम्याय स्वाहा स्वाहा अमृतवर्णाय स्वाहा स्वाहा प्रदीपाय स्वाहा स्वाहा हेमगिरिये स्वाहा स्वाहा नंदनोद्यानाय स्वाहा स्वाहा मणिभूम्याय स्वाहा स्वाहा नमंडपाय स्वाहा स्वाहा कल्पतरवे स्वाहा स्वाहा रत्नसिंहासनाय स्वाहा स्वाहा धर्माय स्वाहा स्वाहा ज्ञानाय स्वाहा स्वाहा विराग्याय स्वाहा स्वाहा ऐश्वर्याय स्वाहा स्वाहा अधर्माय स्वाहा स्वाहा अज्ञानाय स्वाहा स्वाहा वैराग्याय स्वाहा स्वाहा ऐश्वर्याय स्वाहा स्वाहा ब्रह्मणे स्वाहा स्वाहा अनंताय स्वाहा स्वाहा अस्तुपराय स्वाहा स्वाहा तम सत्वाय स्वाहा स्वाहा तम रजते स्वाहा स्वाहा तम तमसे स्वाहा स्वाहा मायाय स्वाहा स्वाहा तम विद्याय स्वाहा स्वाहा ज्ञानपीठेश्वर सहिता उद्यानपीठेश्वरे स्वाहा स्वाहा मातृपीठ सहिता मातृपीठेश्वरे स्वाहा स्वाहा नलंदराय स्वाहा स्वाहा सागरगिरिये स्वाहा स्वाहा पूर्णगिरिये स्वाहा स्वाहा अंहारगिरिये स्वाहा कोल्हापुराय स्वाहा स्वाहा कामरूपाय स्वाहा स्वाहा मम पादुकाभ्याय स्वाहा स्वाहा मम बटुकेभ्याय स्वाहा स्वाहा यम जयन्ते स्वाहा स्वाहा यम विद्याय स्वाहा स्वाहा यम जयन्ते स्वाहा स्वाहा पराजिताय स्वाहा स्वाहा त्रिमुखभेदालाय स्वाहा स्वाहा वेदवानभेदालाय स्वाहा स्वाहा कालमुखभेदालाय स्वाहा स्वाहा धूम्राक्षभेदालाय स्वाहा स्वाहा गन्धाय स्वाहा स्वाहा नालाय स्वाहा स्वाहा शेरेभ्याय स्वाहा स्वाहा केसरेभ्याय स्वाहा स्वाहा कर्णिकाय स्वाहा स्वाहा सूर्यमंडलाय स्वाहा स्वाहा सोममंडलाय स्वाहा स्वाहा अग्निमंडलाय स्वाहा स्वाहा आत्मने स्वाहा स्वाहा अंतरात्मने स्वाहा स्वाहा परमात्मने स्वाहा स्वाहा ज्ञानात्मने स्वाहा स्वाहा किं सर्वशक्तिकमलासनाय स्वाहा स्वाहा सर्वात्मसंसर्गयोगपीठात्मने स्वाहा स्वाहा आवरणदेवताय स्वाहा स्वाहा ऐं महाकालीविच्चे स्वाहा स्वाहा श्रीं महासरस्वतीविच्चे स्वाहा स्वाहा ओम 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 धूम्राक्षभेतालाय स्वाहा स्वाहा कंदाय स्वाहा स्वाहा नालाय स्वाहा स्वाहा सेभ्याय स्वाहा केसरेभ्याय स्वाहा स्वाहा कर्णिकाय स्वाहा स्वाहा सूर्यमंडलाय स्वाहा स्वाहा सोममंडलाय स्वाहा स्वाहा अग्निमंडलाय स्वाहा स्वाहा आत्मने स्वाहा स्वाहा श्रीं सर्वशक्ति सनातनाय स्वाहा स्वाहा सर्वात्मसंसर्गयो पीठात्मने स्वाहा स्वाहा आवरणदेवताय स्वाहा स्वाहा श्री महाकालीविच्चे स्वाहा स्वाहा श्री महासरस्वतीविच्चे स्वाहा स्वाहा श्री महासरस्वतीविच्चे स्वाहा स्वाहा तुम महिषाय स्वाहा स्वाहा तुम सिंहाय स्वाहा स्वाहा तुम कालाय स्वाहा स्वाहा तुम मृत्युवे स्वाहा स्वाहा ऐं रुद्राय स्वाहा स्वाहा ऐं गौरीये स्वाहा स्वाहा श्रीं विष्णवे स्वाहा स्वाहा श्रीं महालक्ष्मी स्वाहा स्वाहा ऐं ब्रह्मणे स्वाहा स्वाहा ऐं सरस्वत्यै स्वाहा स्वाहा श्रीं हृदयाय स्वाहा स्वाहा श्रीं शिरसे स्वाहा स्वाहा ॐ शिखाय षट् स्वाहा स्वाहा ॐ कवचाय स्वाहा स्वाहा
यं नेत्रत्रयाय षट् स्वाहा स्वाहा ऐं अस्त्राय पटु स्वाहा स्वाहा ओं गुरुभ्याय स्वाहा स्वाहा नम गुरुभ्याय स्वाहा स्वाहा परमेष्टगुरुभ्याय स्वाहा स्वाहा हरये स्वाहा स्वाहा हराय स्वाहा स्वाहा गणेशाय स्वाहा स्वाहा ओम ओम हराय स्वाहा स्वाहा नंदनाद्याय स्वाहा स्वाहा अकंबरे स्वाहा स्वाहा दुर्गाय स्वाहा स्वाहा भीमाय स्वाहा स्वाहा ब्राह्मणे स्वाहा स्वाहा माहेश्वरे स्वाहा स्वाहा कौमारे स्वाहा स्वाहा वैष्णवे स्वाहा स्वाहा वाराहे स्वाहा स्वाहा इंद्राण्ये स्वाहा स्वाहा नारसिंहे स्वाहा स्वाहा चामुंडाय स्वाहा स्वाहा समसितांग भैरवाय स्वाहा स्वाहा ओम गुरुभैरवाय स्वाहा स्वाहा ओम चंडभैरवाय स्वाहा स्वाहा ओम घोरभैरवाय स्वाहा स्वाहा ओम उन्नोत्तभैरवाय स्वाहा स्वाहा ओम कपालभैरवाय स्वाहा स्वाहा ओम भीषणभैरवाय स्वाहा स्वाहा ओम सत्त्वाभैरवाय स्वाहा स्वाहा ओम इंद्राय स्वाहा स्वाहा लं अग्निये स्वाहा स्वाहा मम मायाय स्वाहा स्वाहा क्षं निरुतये स्वाहा स्वाहा ओम वरुणाय स्वाहा स्वाहा ओम वायुवे स्वाहा स्वाहा ओम सोमाय स्वाहा स्वाहा ओम ईशान्याय स्वाहा स्वाहा वज्राय स्वाहा स्वाहा शक्तिये स्वाहा स्वाहा दंडाय स्वाहा स्वाहा खड्गाय स्वाहा स्वाहा पाशाय स्वाहा स्वाहा अंकुशाय स्वाहा स्वाहा तदान्ये स्वाहा स्वाहा त्रिशूलाय स्वाहा स्वाहा ओं विष्णुमायाय स्वाहा स्वाहा ओं चेतनाय स्वाहा स्वाहा ओं बुद्धिये स्वाहा स्वाहा ओं निद्राय स्वाहा स्वाहा ओं सुधाय स्वाहा स्वाहा शं छायाय स्वाहा स्वाहा शं शक्तिये स्वाहा स्वाहा ओं तृष्णाय स्वाहा स्वाहा शं शांतिये स्वाहा स्वाहा शं जातिये स्वाहा स्वाहा लं लज्जाय स्वाहा स्वाहा शं शांतिये स्वाहा स्वाहा शं श्रद्धाय स्वाहा स्वाहा कं कांतिये स्वाहा स्वाहा कं लक्ष्मीये स्वाहा स्वाहा श्रुं धृत्ये स्वाहा स्वाहा श्रुं हृत्ये स्वाहा स्वाहा श्रुं हृत्ये स्वाहा स्वाहा तं दयाये स्वाहा स्वाहा ॐ पुष्टिये स्वाहा स्वाहा मां मात्रे स्वाहा स्वाहा राम रात्रे स्वाहा स्वाहा किं चित्ताये स्वाहा स्वाहा ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परम पुरुषाय परमात्मने परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्र संहर संहर मृत्योर्मोचे मोचे आयुर्वर्धय वर्धय शत्रुनाशय नाश ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीदाय सर्वदिक्शोभनहराय ओम पट्टुब्रह्मणे परंज्योत्स्ते स्वाहा स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं श्रीकृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परम पुरुषाय परमात्मने परकर्म यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्र मृत्योर्मोचे मोचे आयुर्वर्धय वर्धय शत्रुनाशय नाश नमो भगवते सुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीदाय सर्वदिक्शोभनहराय ओम पट्टुब्रह्मणे परंज्योत्स्ते स्वाहा स्वाहा ओम सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नो चक्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं श्रीकृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परम पुरुषाय परमात्मने परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्र मृत्योर्मोचे मोचे आयुर्वर्धय वर्धय शत्रुनाशय नाशय ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीदाय सर्वदिक्शोभनहराय ओम पट्टुब्रह्मणे परंज्योत्स्ते स्वाहा स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नो चक्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं श्रीकृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परम पुरुषाय परमात्मने परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्र मृत्योर्मोचे मोचे आयुर्वर्धय वर्धय शत्रुनाशय नाश ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीदाय सर्वदिक्शोभनहराय ओम पट्टुब्रह्मणे परंज्योत्स्ते स्वाहा स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि नो चक्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं श्रीकृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परम पुरुषाय परमात्मने
पर कर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्र मृत्योर्मोचे मोचे आयुर्वर्धय वर्धय शत्रुनाशे नाशे। ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरिदाय रुद्रशोभनहराय ओम पट्टुब्रह्मणे संज्योतिषे स्वाहा स्वाहा दर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि नो चक्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओम श्रीं क्लीं श्रीकृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय हराय परम पुरुषाय परमात्मने पर कर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्र संहर संहर योर्मोचे मोचे आयुर्वर्धय वर्धय नाशे नाशे। ओम नमो भगवते सुदर्शनाय दीप्ते ज्वालापरिदाय रुदिक्षोभनहराय ओम पट्टुब्रह्मणे परंज्योतिषे स्वाहा स्वाहा दर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि। ఆమెకు 2 పెట్టు వేసిపోతాది। ఓం శ్రీం క్లీం శ్రీకృష్ణాయ గోవిందాయ గోపీజనవల్లభాయ హరాయ పరం పురుషాయ పరమాత్మనే पर कर्म मंत्र यंत्र तंत्र औषधास्त्र शस्त्र संहर संहर योर्मोचे मोचे आयुर्वर्धय वर्धय नाशे नाशे। ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरिदाय सर्वदिक्षोभनहराय ओम पट्टुब्रह्मणे स्वाहा स्वाहा दर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नो चक्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओम श्रीं क्लीं श्रीकृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय हराय परम पुरुषाय परमात्मने पर कर्म मंत्र यंत्र तंत्र औषधास्त्र शस्त्र योर्मोचे मोचे आयुर्वर्धय वर्धय शत्रुनाशे नाशे। ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरिदाय सर्वदिक्षोभनहराय ओम पट्टुब्रह्मणे परंज्योतिषे स्वाहा स्वाहा दर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नो चक्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओम ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेमामृतात् स्वाहा स्वाहा। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेमामृतात् स्वाहा स्वाहा। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेमामृतात् स्वाहा स्वाहा। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेमामृतात् स्वाहा स्वाहा। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेमामृतात् स्वाहा स्वाहा। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेमामृतात् स्वाहा स्वाहा। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेमामृतात् स्वाहा स्वाहा। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेमामृतात् स्वाहा स्वाहा। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेमामृतात् स्वाहा स्वाहा। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेमामृतात् स्वाहा स्वाहा। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेमामृतात् स्वाहा स्वाहा। ओम भूर्भुवस्सुरं भर्गो देवस्य धीमहि ओम लं प्रचोदयात् नमः। गंधं समर्पयामि आकाशधर पुष्प मलिच्चा आकाशत्वात् पुष्पं समर्पयामि। ओम लं प्रचोदयात् गंधं समर्पयामि आकाशत्वात् पुष्पं समर्पयामि। वायुतत्त्वात्मिकाय नमः। धूपं दर्शयामि धूपं समर्पयामि। ओम धूपं समर्पयामि। ब्रह्माग्नितत्त्वात्मिकाय नमः। दीपं दर्शयामि। वं अमृतत्वात्मिकाय नमः। अमृतनैवेद्यं समर्पयामि। ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। प्रोक्ता सत्यं दत्तेन परिषिञ्चामि अमृतमस्मृतोमुत्सरणि स्वाहा। महाकाल महालक्ष्मी सरस्वती जगदाम्बिकायै नमः।
మిష్టాన్ననివేదనం సమర్పయామి. మహానైవేద్యం సమర్పయామి. కుండలనివేదనం సమర్పయామి. మహాకాళి మహాలక్ష్మి మహాసరస్వతి జగదాంబికాయై నమః. ఓం జగదాంబికాయై నమో నమః. ఓం జగదాంబికాయై నమో నమః. ఓం కుండలనివేదనం సమర్పయామి. నివేదనం సమర్పయామి. నివేదనం సమర్పయామి. సన్నపుల్లలే. ఓం మహాదేవాయ. ఓం ఓం ప్రాణాయ స్వాహ. ఓం ప్రాణాయ స్వాం. ధ్యానాయ స్వాం. దాన సమానాయ స్వాహ. దేవదే పానీయం సమర్పయామి. రాభోషం సమర్పయామి. హస్తప్రక్షాళం సమర్పయామి. దీపలకమాయత్నాగవేద కర్పూరతున్నం దక్షిణతాంబూలనివేదనం సమర్పయామి. కొంచెం ఇష్టం. ఓం దక్షిణతాంబూలనివేదనం సమర్పయామి. ఓం మంగళం మహానీరాజనం దర్శయామి. రాంతరశుద్ధార్జమనీయం. ఓం మంగళం సిద్ధోదయ మంగళం మంగళం భవేష్ణవ్యాధిశక్తి పరంజ్యోతి జగదీశ్వరి జయమంగళం. ఘోరేభ్యో ఘోరేభ్యో ఘోరఘోరతరేభ్య సర్వేభ్యో స్వరుద్రరూపేభ్యః. ఓం ఈశాన సర్వవిద్యానామీశ్వర సర్వభూతాం బ్రహ్మావిదం బ్రహ్మోదిమస్యోన్యస్సు జ్యోతిమజ్యోతి బ్రహ్మజ్యోతి పరాత్పరాజ్యోతి జ్యోతి స్వయం జ్యోతి ఆత్మజ్యోతి శివోహం. బలం మహానీరాజనం దర్శయామి. శాంతరశుద్ధాచమనీయం సమర్పయామి. కొరండి అందరు. ఓం చిత్రం చామరం దుఃఖం గీతం సమస్తరాజోపచార దేవోపచార సత్వోపచార భక్తోపచార పూజాం సమర్పయామి. ప్లేట్ ఇది ఆ ప్లేట్ ఒకటే ఇవ్వాలి. ఇవ్వాలి భర్త దానికి. అరే ప్లేట్ వేయకుండా ప్లేట్ పట్టుకో. వేసు ప్లేట్ వేసు. నువ్వు ఎత్తుకోలే. అదే అవి పట్టుకోరా. నువ్వు దాంట్లో పోసుకొని అదే నువ్వు అవి పట్టుకో. దాంట్లో నువ్వు పోసుకో దాంట్లో. ఓం పూర్ణమద పూర్ణమిదం పూర్ణాత్ పూర్ణముదచ్యతే పూర్ణస్య పూర్ణమాదాయ పూర్ణమేవా. ఎక్కడి వస్తుంది పూర్ణస్య పూర్ణమా. ఓం ఓం మహాకాళి మహాలక్ష్మీ సరస్వతి జగదాంబికాయై నమః. ఓం పూర్ణ సర్వవై పూర్ణమే స్వహ. మహాకాళి మహాలక్ష్మీ సరస్వతి. ఊరికి మీరు దండం పెట్టుకోండి, వాళ్ళు వేస్తారులే. ఓం మహాకాళి మహాలక్ష్మీ సరస్వతి జగదాంబికాయై నమో నమః. ఓం పూర్ణం సర్వవై పూర్ణమే స్వాహ. పూర్ణమిదం పూర్ణాత్ పూర్ణముదచ్యతే పూర్ణస్య పూర్ణమాదాయ పూర్ణమేవావశిష్యతే. మహాకాళి మహాలక్ష్మీ సరస్వతి జగదాంబికాయ సర్వదేవ దేవి స్వరూపాయ శ్రీరామకృష్ణ పరబ్రహ్మ గురుదేవానుగ్రహం సర్వవై పూర్ణమే స్వాహ. వేసేయండి మీరేంటి. ఓం సర్వవై పూర్ణమే స్వాహ. ఓం పూర్ణమే స్వాహ. సర్వవై పూర్ణమే స్వాహ. ఓం యం బ్రహ్మవరుణేంద్ర రుద్రమరుతః దివ్యేస్తవై వేదై సాంగప్రదక్రమోపనిషద్ యందియం సామగాః ధ్యానావస్థితగతేన మనసా యందియం యోగినో యస్యాంతం న విదుసురాసురగణాః. దేవాయ తస్మై నమః. దేవాయ తస్మై నమః. ఓం జాతవేదసే సునవామ సోమమరాది యదాది వేదః. నమ దుర్గాని విశ్వానావే వాణి. ఓం దుర్గాని విశ్వానావే వసింధుం దుర్గి పెట్టుకోండి. తల ఒకటి చూసుకోండి.
ఓం జాతవేదసే సునవామ సోమరాతి యదహాతి వేదః మధుర్గాన్ విశ్వానావేవ సింధుం దురితాగ్నిః మగ్నివర్ణాం తమసాదుల విరోచినిం కర్మఫలేషు దుష్టాం తాం దేవీం శరణం ప్రపద్యే సుతరసి తరసే నమః త్యాయనవ కన్యకుమారే తన్నో దుర్గి ప్రచోదయాత్ దేవాయ మే పరబ్రహ్మణే తన్నో గురు ప్రచోదయాత్ దేవాయ మే పరబ్రహ్మణే తన్నో గురు ప్రచోదయాత్ యథోక్తమంత్రపుష్పం సమర్పయామి. నిదాశరణం నాస్తే త్వమేవ తిరగండి. నిదాశరణం నాస్తే త్వమేవ శరణం మమ మాత్కారుణ్యభావేన రక్ష రక్షో గురోత్తమ ఆత్మప్రదక్షిణ నమస్కారం సమర్పయామి. ఓం జానకాని చ పాపాని జన్మాంతకృతాని చ తాన్ ప్రదక్షే ప్రదే అన్యదా శరణం నాస్తే త్వమేవ శరణం మమ.